पूरा। आप मन के टीम के अगर कोई खासियत बताओ कहा जाए तो का हो सकत हे? अब हमार टीम के खासियत ये है, है ना? हमार टीम के खासियत ना ये है। बता था, बता था। मतलब ना, यही है खासियत हमार यही टीम। कितना दिन हो गया आप मन के शादी? मोर शादी ह तो शायद मार्च में होइस हवय। मार्च में? हाँ, मार्च में। तो संगवारी हो, शादी अरे यार। और शायद बोला था, अभी तक याद भी नहीं है। कंफर्म नहीं है शायद। 1 तारीख के होइस हे शादी। 1, 2, 3 के होइस हवय। बतात हवं, यानी कि लगाव तो एकरे मेर हवय गा, काबर बिचारी हवय, मस्त हे। Original wife. अउ ना, वो ना, दिल देखता मोला हंसी आथे, दिमाग। और मास्क पहना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत बहुत स्वागत है आप सब झन के हमन के यूट्यूब चैनल में। संगवारी हो, मैं आप मन के मयारू मितान लक्ष्मी और आज हमन के बीच में मौजूद हवें फेंकू भैया और उनके पूरा टीम। तो बहुत बहुत स्वागत है भैया आप सब झन के हमर टीम। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो भैया आप मन ये बताओ कि सबसे पहले काकर से सवाल शुरू करूं? हमारे प्रोड्यूसर सर, डायरेक्टर सर और पहले दे, नहीं, हमारे भाई फेंकू भाई करेगा, वही है हमन ला सिखोए ना। चलो ठीक है, आप मन के बात ला रखते हुए मैं आपे मन से सवाल शुरू करता हूँ। गजब बेइज्जती। आप मन कुछ सबसे पहले बहुत बहुत स्वागत है आप मन के हमन के चैनल में, और आप मन सबसे पहले हमर दर्शक मन के लिए दो शब्द बोल दो, अपन अंदाज में बोलना चाहिए। मैं अपन अंदाज में का बोलूं? कि अपन वीडियो में बोलते ना। पर तो दिमाग के काम नहीं करा था। देख लो भाई, हम लड़के हैं ना, हमारे साथ ऐसा ही होता है। तो भैया आप मन ये बताओ कि जैसे कि आप मन की स्टोरी पूरा नेचुरल रहथे, तो नेचुरल स्टोरी बनाए में कौन मेहनत करथे, कौन का करथे, स्टोरी कौन लिखथे? स्टोरी पूरा मैं ही लिखता हूँ, है ना? हाँ। जो भी स्टोरी लिखता हूँ, समझे ल पड़थे मन ला। अब समझ के मन करथे तभे हो पाथे, नहीं तो फिर कहाँ बन पाही। बिना स्क्रिप्ट के हमर जोन कॉमेडी रहिथे तेन बनथे। और वही में जो भी रहिथे मन अपन दिमाग लगा लगा के अउ घुसेरथे ओमा, है ना, कॉमेडी जो भी हवय डायलॉग ला, तो ओखर से वीडियो हमर अच्छा बनथे। अच्छा, तो भैया आप मन अभी जितने जितने टीम है आप मन के, तुम कहाँ कहाँ से बिलोंग करते हो? अपन अपन थोड़ा बता देते हो। अभी मन सब आसे पास के हरे पूरा, है ना। और हमन पहले से शुरू तो ढोल ढोल के कॉमेडी बनात रहे, है ना। दो जने साथ में। इमन ह कोई कॉमेडी नहीं करत रही साथ में, हाँ, है ना। हाँ। धीरे धीरे करके, है ना, हाँ। धीरे धीरे करके इमन ला के साथ में लेके ढोल ढोल के साथ में, हाँ, शूटिंग में मन जात रहिस हे। हाँ। तो ये मैं सोचे हूँ कि चल इहू मन ला साथ में ले लिया जाए, है ना। तो ओखर बाद इमन ह धीरे धीरे कर करके, कर करके अपन ये लाइन में आ गए हवय। अच्छा। और सबसे अच्छा बात ये हवय, हाँ, कि एक टोपी भाई, है ना, टोपी भाई मिली ढोल ढोल के शूटिंग में गे रहेन त, है ना, ये ह मिल गए, हाँ, ठीक। हाँ। अब ये ह मोर शादी के समय में आइस त ये ह मिलिस। वही समय से है एडिटिंग एल सिखाए, है ना। हाँ। कुछ नहीं आत रहिस हे, पूना जात रहिस, रियलिटी बतात हूँ। हाँ। और वहाँ लाइस पूना ले, तो एला बोलता हूँ एडिटिंग सीख करके, तो एडिटिंग सीखिस, है ना। अब ओखर बाद एडिटिंग सीख गए, एडिटिंग करत रही ढोल ढोल के साथ में शूटिंग में जात रही धीरे धीरे करके। हाँ। अब मोला का है, ढोल ढोल भी बुलाए में ना तकलीफ जावे, हर जगह मतलब सही टाइम में नहीं पहुँच पात रहिस हे, तो मैं सोचे अपने आसे पास में करना चाहिए, तो हमन हिंदी वीडियो स्टार्ट करे हन। हिंदी करे के, तो वो हमर सक्सेस नहीं होइस, है ना। तो सक्सेस नहीं, तो हमन सोचेन का करन ऐसे करके, तो फिर नहीं, हमन ह एक ठो चैनल खोलेन, तेमा हमन सीजी वीडियो डालेन, पूरा ग्रुप बनाएन, है ना। तब से हमर वीडियो चले के चालू होइस हे, तेना चलत चलते चलते। अउ आगे बढ़ी। तो भैया, ज्यादातर हमर जो ऑडियंस है ना, ते आप मन के स्क्रीन वाला नाम से जानते हैं सबके। जैसे कि टोपी भाई के नाम से जानते हैं, फेंकू भैया। तो भैया, आप मन के ओरिजिनल नाम का का है? तुम एक बार हमर दर्शक मन ला बता देते हो आप। सर। अब बतावा, तुही मन बतावा अपन अपन नाम ला, ओरिजिनल ला। नाम ला बता दो। टैक्स फ्री है भैया, बिल्कुल बोल सकते हैं। बता, बोल। अरे, मैं बताऊँ निपोर। बता निपोर। अरे पगला, सोचते यार। एकर नाम है, अरे, ओला नहीं सोचा था। एकर नाम है नीलकमल। हाँ। और एकर नाम ला मैं फेंकू एकर से धरे हूँ, बहुत फेंकथे। ठीक है। के बहुत बात करथे। हाँ, ठीक है, और लजाथे भी बहुत। आप मन देखत हो, अभी लजावत हे वह। और कैमरा के सामने में एकर से कर पाथे, काबर हमन आपस के अपन ग्रुप के आदमी रहिथन, है ना? और जैसे बाहरी आदमी आथे ना, त एकर देह धक धक करे ल धर लेथे। हाँ। पर कैमरा अगर शूटिंग चलथे ना, तो मेर एक कन नहीं डरावे। हाँ। कुछ भी बोल देथे, टेंशन ही नहीं रहे। अब भैया के नाम ले, टोपी कैसे रख देव? अब एकर टोपी नाम एकर से रखे हंव। एक बार होइस का हे, हाँ। हमन भूरी मैडम रहिस हे, हाँ। जेन हा विदेशी बने रहिस हे। हाँ। त मैं सोचे हूँ, टोपी नाम, मैं हा का नाम रखा तेखर से वो बोलत कॉमेडी लगे। अब वो इंग्लिश में, मतलब इंग्लिश वर्ड बोलथे वो, है ना? ओला हमन विदेश ले मतलब आए हे कि के, है ना? तो एक बार हमन कॉमेडी बनाएन, त विदेश में ले आइस हवय, हाँ। त हमन का नाम रखबो तेखर से मतलब एकदम आदमी मन हंसे। त मैं सोचे टोपी नाम रखथन त ओह पोटी बोलही इंग्लिश में, हाँ। हाँ। त वही ह बनिस हमर कॉमेडी, वही दिन ले एखर टोपी नाम धराइस। अच्छा। हाँ। और भैया के नाम? एखर नाम फगुआ एखर से रखेन। ये है ना, ऐसे आदमी है, हाँ, कि ये रही ना, आदमी, हाँ, टाइम पास होबे करही, होबे करही। हाँ। दिन भर हंसी, हाँ। और अगर मोर गुस्सा आवत कखरो ऊपर ना, तो उतारना एकरे ऊपर है। एकरे ऊपर रहिथे। अच्छा। हाँ। सबके बात है। हाँ, ये रहिथे। दिलदार आदमी। दिलदार आदमी। दिलदार आदमी। हमर फगुआ भैया। सुन के रही जाथे। एकरे सेती। अउ वइसने, हाँ, एखर जोड़ी हमन बनान फगनी ला। हाँ। त फगनी अउ फगुआ के जोड़ी एक नंबर हे भाई। जब हमन जय जवान जय किसान वाला बनाएन ना, त ए दादा हमर कर वैसे कि कहा है ना, हाँ। त इखर मन के जोड़ी इतना मस्त लग रहिस, वही समय से मतलब इखर जोड़ी ना फगुआ फगनी के नाम से फेमस होही करके इखर नाम वइसने धरे हन। अच्छा। ओखर नाम बुधारू धरे हन नाम। पहली शुरू ओखर रहिस हे भाई सूरज। चिंटू रहिस हे। सूरज रहिस हे, चिंटू। सूरज रहिस, चिंटू रहिस हे। हाँ। फाइनली नाम होइस बुधारू, है ना? तो ऐसे टाइप से हवय। अउ अन्नू के नाम ला देखा सर ओखर पूनम रखे हन, काबर कि ओखर जैसे कि पूनम नाम ला ना हमन एक ठो वो स्टोरी बनाए हन। तो ओमा हमन सोचेन कि नहीं, एखर अच्छा टाइप के नाम रखन जेन हमेशा चलय करके, तो फेंकू पूनम नाम से एखर मन के अब डलत वीडियो। अच्छा, और एक चीज होथे कि कई झन मन ना एक के बार में अच्छा से टेक they देथे, कई झन मन रीटेक देथे। तो आपकी टीम में अगर रीटेक की बात किया जाए तो कौन करथे? रीटेक ना सबे करा होथे। हाँ। महू स्क्रिप्ट के सोचे ल धर लेथंव, का करंव, समझ नहीं आथे। हमू मन कर देथन। का हे, ऐसे ऐसे चीज आ जात ना समय में कि कंफ्यूजन हो जाथे कि कैसे टाइप बनाया जाए मेला ये, है ना? हाँ। त ओखरे कारण ना मोरो से रीटेक हो जाथे, कई चीज ला मैं ही गलत बोल देथंव। कभी-कभी ई मन बताथे। कि वो स्क्रिप्ट ल बोलत बोलत सबो झन हंस डरथन एकदम। हाँ। अजीब से, हाँ। हाँ। इतना हंसबो, इतना हंसबो, 5 मिनट ले हंसतेच रही जबो। ऐसे हमर बीच में एक झन अउ लड़की आथे, वो ऐसे हंसही, वो हंसतेच रहिथे। जेकर नाम बता रहे हो, शर्मिली। हाँ, शर्मिली जेकर नाम है। तो भैया, कोई किस्सा शेयर करो ना हमर दर्शक मन से, जो कि आप मन, जो कि भुलाए नहीं सकत हो, ऐसे कुछ होइस शूटिंग के दरमियान? अब शूटिंग के दौरान झगड़ा ज्यादा होथे, हाँ। है ना? हाँ, माइक लग, कॉलर में। झगड़ा ज्यादा होथे हमर शूटिंग में, है ना? हाँ। अब कैसे झगड़ा, वो झगड़ा है ना, शूटिंग के भर में रहिथे झगड़ा, है ना? ओरिजिनल वाला। हाँ, ओरिजिनल झगड़ा। ओखर बाद दूसरा दिन फिर खत्म झगड़ा। हो जाता है। पहली हमर ये मोमेंट हमेशा रहिथे, ठीक है? और दूसरा हमर ऐसे रहिथे कि सब झन एक साथ रहिथे ना, तो जो भी मतलब शूटिंग वूटिंग चलत रहिथे ना, कोई ऐसे नहीं रहा कि हमर एमा कि मैं हेला नहीं लाऊं, वो नहीं ना, जेन ला मतलब मन हो बोल देव, ओहा जाही अपन। हम कोई नहीं कि मैं ये रोल करता हूँ कि मैं ये हराऊँ या मैं डायरेक्टर हूँ, ये सब चीज के नहीं रहा है। एकदम हम दोस्त यार टाइप रहिथन, मतलब ऐसे नहीं कि मैं डायरेक्टर हूँ या कैमरामैन है या ये एक्टर है, ये सब नहीं रहा है हमारे बीच में। अच्छा। हाँ, पूरा मिलजुल। मतलब पूरा भाईचारा के साथ चलत है। हाँ, पूरा। आप मन के टीम के अगर कोई खासियत बताओ कहा जाए तो का हो सकत है? अब हमार टीम के खासियत ये है, है ना? हमार टीम के खासियत ना ये है। बता था, बता था। मतलब ना, यही है खासियत हमार यही टीम। मैं बता था ना, आदमी ला समझ ही नहीं आवा हमार टीम के खासियत। हाँ। ये सबसे बड़ी खासियत है हमारी। काबर? हाँ। आदमी ला, मतलब, तोला लगथे का, कुछ खासियत लगथे? मोर नहीं जाने। है नहीं? हाँ। हमार खासियत ये है गा, अतके है ये बा। आप मन के टीम हमन, हाँ, सूट लगाना है, त लगाना है, लग जाथे। हाँ। और चले ल भी धर लेथे, बस अतके है। हमन ऐसे नहीं सोचन कि हमार मन के एकदम प्रोफेशनल दे चीज है, वैसे कुछ नहीं। गाड़ी में जाना, गाड़ी में जाथन, और इको में जाना, इको में जाथन। अच्छा, तो शूटिंग लोकेशन कहाँ कहाँ रखथव अपन, कितना दूरिया तक जा अब हमन शूटिंग लोकेशन ना अभी तो आसे पास में हवय, दूरिया जाबे ना तो रहे के व्यवस्था नहीं बन पावय, हाँ। है ना? हाँ, ऐसे जगह जाए के कोशिश करथन जहाँ रहे के, नहाए धोए के, हर चीज सब चीज के व्यवस्था होय, वैसे ही लोकेशन में जाथन। हाँ। हाँ। और ऐसे तो ज्यादातर हमन हा ऐसे बाहरी शूट नहीं करे हन, जो करे हन आसे पास में करे हन। हाँ। अब भैया मन ला एक बार माइक देवा तो मैं उमन से कुछ सवाल पूछना चाहूँ। बिल्कुल, भैया, आप मन के शादीशुदा, आप मन शादी हो चुके हो? कितना दिन हो गया आप मन के शादी ल? मोर शादी है तो शायद मार्च में होइस हे। मार्च में? हाँ, मार्च में। देखा तो संगवारी हो, शादी अरे यार। मार्च में और शायद बोला था, अभी तक याद भी नहीं है। कंफर्म नहीं है शायद। 1 तारीख के होइस हे शादी। 1, 2, 3 के होइस हे। 3 के होइस। बिल्कुल सही सवाल पूछे भाई, एकदम राइट। सहमत हूँ तो राज से। काबर कि ये शब्द, ये सवाल लेना चाहिए तो वही बस बता सकते हैं। ओकरे से बोला था। लेकिन ना बहुत लोग पूछे के हवय कि ये तो रियलिटी के वाइफ है और काकर से ज्यादा लगाव हे, ये सब। लगा दादा रे। बता। हाँ। देख, बतात हूँ, यानी कि लगाव तो एकरे मेर हवय गा, काबर बिचारी हवय, मस्त हे। Original wife. अउ ना, वो ना, दिल देखता मोला हंसी आथे, ते मार। मास्क पहना।